तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरव आपके अपन परी अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग म स्वागत हे। अउ नया ब्लॉग म आप मन जम्मो संगवारी मन से स्वागत हे संगवारी। तो संगवारी हो, बिहन्ना के बेरा हो गे अउ मैं किचन म आके बनावत हवं। का बनावत हव संगवारी हो? लइका मन खाथे, तो मैं ह नूडल्स बनावत हवं संगवारी हो लइका मन बर। तो ये देखो, कट चुके सामान, ये देखो, टमाटर डालत हो, मटर डालत हो, और ये नूडल्स हो गए, गरम कर चुके हो नूडल्स ला, देख सकत हो। और ये साइड कढ़ाई में कर चुके हो तेल। तो ये देखो संगवारी हो, प्याज, जीरा वीरा जो भी कुछ है, वो सब ला डालत हो। तो संगवारी हो, एकरा में जीरा डाल दे हो, आप मन देख सकत ह। तो संगवारी हो, एला मोला फटाफट बनाना है, काबर के बहुत दिन हो गिस हे, नहीं खा रहे हैं। तो मैं नहीं खाऊँ संगवारी हो, कहत रहे हो नहीं खाऊँ, नहीं खाऊँ कहिके, लेकिन चलो ब्लॉग में आप मन ला पता चल जाही। बने 4-5 महीना हो गे रिहिस हे संगवारी हो, त एला नोनी ला बना के काम करथे बिचारी ह, इसे कहिके मैं ओकर लिए बनात हव। कुछ भी बोलथे त फट से कर देथे, तो ओकर लिए मैं सोचे आए हव त अब नूडल्स बना दिया जाए कहिके, त लेके वो खुश हो गिस हे संगवारी हो नूडल्स ला देख के। तो चलो मैं बना लेता हूँ फटाफट संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, मटर ला डाल चुके हूँ मैं ह। टमाटर अउ मटर हो चुके हे, मस्त वाला पकावत हव मैं ह। तो संगवारी हो, आप मन कति ठंडी कैसे हे, कमेंट करके जरूर बताओ। अउ हमर एती बर मतलब धूप करी संगवारी हो, अच्छा से धूप नहीं खिले, कपड़ा मन भी ढंग से नहीं सूखे। तो जल्दी जल्दी चलो मैं बना लेवत हवं नोनी बर। तो संगवारी हो, ये देखो, अब हल्दी, मिर्ची, नमक डालहूँ, जैसे कि डाले जाथे ओमा हल्दी, मिर्ची, नमक। तो फटाफट डाल देथव। फिर ओकर बाद मैं डाल लेथव संगवारी हो, चलो नूडल्स ला डाल लेथव। ये देखो संगवारी हो, ये देखो संगवारी, मस्त बनत हवय। तो मैं सोचत रहे मैं नमक डाले हूँ कि नहीं कहिके, तो नमक के भी याद आत रहिस हे। तो चलो चलो बोल के मैं नमक ले जात हूँ संगवारी हो। और हाँ संगवारी हो, जिमन सब्सक्राइब नहीं करे हो, तिमन जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। और ये देखो संगवारी हो, नमक ला चुके हो और नमक ला मस्त डालत हो मैं ह। ओमा नूडल्स मसाला डालत हो। और थोड़ा बहुत बचे हे नूडल्स, जैसे तेला डाल दिए हो। अब ओमा मैं मसाला ये देखो डाल रहे हो संगवारी हो। और तो ये देखो फटाक से बन गए मोर नूडल्स। तो चलो संगवारी हो, फाइनली देखो, ये देखो संगवारी हो, कुछ इस तरह से बने। संगवारी हो, कैमरा में उतना अच्छा नहीं आया, पता नहीं मोर कैमरा ला का हो गया, मोबाइल के कैमरा ला का हो गया, अच्छा नहीं दिखत हे, लेकिन रियलिटी में बहुत सुंदर बने रहिस हे संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, पता नहीं एमा कलर अच्छा दिखत नहीं है, लेकिन रियलिटी में बहुत सुंदर है। बाबू खाबे? कैसे चाटत हे अपन हाथ ले, देख तो। बाबू खाबे? ओ अपन हाथ ला चाटे में व्यस्त है जी। हाँ, आ, आ, हाँ, आ, आजा, आजा, बबलू, आजा। किसके नहीं सका चले। देख तो कैसे करत हे। तब ये टेस्टी टेस्टी मेरे मुंह में जाएगा, खा दे। ठीक है, आ। बाबू, बाबू, बाबू। अरे वाह, ये तो शर्मा गया भाई। इधर, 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 इधर। कैसे लगा तुम मुंडी? ओकर तो केवल दिमाग और वो सही। तो संगवारी हो, एमे थोड़ा से मेहा नूडल्स ला थोड़ा सा चखे बर ले हूँ, पता नहीं कैसे लागत कि 4-5 महीना हो गइस हे। तो संगवारी हो, आप मन सोचत हो कि बाबू ल काबर नहीं खिलाते, तो मैं आप मन ला कारण भी बताते संगवारी हो। संगवारी हो, अभी बाबू के मुंह जूठा नहीं होए हे, तेखर सेती ओला कुछ हमन नहीं खिलाथन। ओखर मुँह जब जूठा हो जाही, तब ओला खिलाबो हमन कहथन संगवारी हो अइसे। अभी कोई कुछ नहीं खिलाथन। तो सिर्फ देखत रहिसे अउ चिल्लात रहिसे। अउ मैं खात हँव संगवारी हो। ये अभी लिखाए नहीं हे, एला अभी स्टार्ट करे हँव। अउ नहा धो के भी खाना ना कुछ नहीं खाए मैं, यहाँ खाना खाऊँ थोड़ा देर बाद। ये खाना नहीं संगवारी हो, रोटी। चलो मैं लिख लेता हूँ अउ मोर ब्लॉग में ऐसे बने रहो। संगवारी हो, देखो, मैं बनावत हूँ किचन में आगे हूँ रोटी, ऐसे बेल के रख चुके हूँ। और साइड सब्जी काटे हे, मैं नहीं, हमर आई जी काटिस हे, देखो सब्जी काटे हे अउ मैं बनाहूँ। तो चलो, मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो। उधर राम प्यारी बैठी टीवी तरफ। इधर यहीं पास आओ ना, बातचीत करते करते कैसे पता चलेगा, पता नहीं चलेगा। आओ ना जी, ये तो उसमें बैठ जाओ। इसमें बैठूं, इसमें बैठूं। त संगवारी हो, एकरा आप मन देख सकत हव, मैं बनात हव रोटी अउ मरावी जी करत हवय मोर मदद आज किचन में संगवारी हो। तो चलो चलथन, फटाफट बना लेवत हवन हमू मन, तो ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, रोटी बन के एती रेडी हो गे हे अउ ए साइड बनात हव मैं यहाँ सब्जी। तो सब्जी में बना भाई टमाटर के फरका अउ सुबह के भी सब्जी बने फरका, टमाटर के चटनी, भाटा टमाटर के चटनी अउ सुबह के बनाए हे पत्ता गोभी, ओमा गाजर, आलू, मटर हे। तो मैं बोला तो बहुत सारा टमाटर हे, तो मैं सोचे कि फ्राई बना दिया जाए। तो ये देखो, क्या बनाता हूँ। अउ एती मरावी जी काटत हवय, सलाद काटत हे संगवारी, मैं से बनात हूँ। तो चलो देख, बने रहो मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकत ह, ए करा बनावत हव मैं टमाटर के फरका। तो संगवारी हो, ये देखो टमाटर के फरका बन गे अउ ए साइड होवत हे पानी गरम। तो ये देखो संगवारी हो, रोटी वगैरह बन गे हे, तो चलो हमन भी खाबो अब। चलो, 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 खाओ, खाओ। तो संगवारी हो, संझा के बेरा हो गे, अउ कान धो के रेडी काम कर चुके हैं। अउ संझा हो गे, करीब 5 बजत हे, अउ घर में कोई नहीं है, बस हम दोनों भी हैं। घर में एक हाथ में हुर्रा खरीद के लाए थे, कामल लेके आए। धान। देखो संगवारी हो, धान में तो कितना कम दी, सब दुकान में चले गए। एक टुकनी, हाँ। बड़े माँ और छोटे। कितना कन दिस मतलब? बने। बने कन दिस, लाइट आ गई। तो चलो मैं पहन लेता हूँ चप्पल। ले, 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 ले। तो संगवारी हो, हमर एती बर भारी मच्छर हे। ओ, वो खासा सब कती मच्छर ही होही संगवारी हो, काबर के संगवारी हो, मच्छर तो हर गाँव में रहिथे। आय, पैर में गड़ जथे। तो चलो संगवारी हो, मौसम तो संगवारी हो, करा खाना पीना खा के बर्तन वर्तन धो के एकरा जो कपड़ा रहिथे ओला मैं ह मोड़त हवं, रखत हवं, काबर कि रूम में भी आ जाथे, क्योंकि सामान मन फैले के, तो फटाफट मैं मोड़ लेथंव अउ गीला तेला साइड में हटावत हवं संगवारी हो। तो संगवारी हो, कोन कोन मन कभी कभी रात के अइसने काम करथा, कमेंट करके बताओ। मैं हा बहुत दिन बाद करे हों, ना तो फिर शाम तक ही मोर माड़ के रख डरथों। संगवारी हो, हाथ पैर धो के दे आए हवं, आप मन देख सकत हव। अउ दीदी ए मेर के निकल गे हवय। तो संगवारी हो, आज तो पूरा रात हो गे हे वीडियो शूट कर तक ले। तो संगवारी हो, चलो, हमर बहिनी के फोन आए तो बात करत हन जीजा सन, तो कहते दीदी के चलत दीदी, तो संगवारी हो कहिके कहा संगवारी हो। तो संगवारी हो, चलो, आज के ब्लॉग बस इतने तक ही। बिंदी लगा लूँ थोड़ा अउ क्रीम वगैरह लगाऊँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक ही रही संगवारी हो। तो वीडियो अच्छा लगी तो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और साथ ही साथ बेल आइकन घंटी ला बजाए बर झन भुलाहा संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, शुभ रात्रि।